जब तक ते आँखी नइ उघारबे महाराज, महूँ जाबे नइ करों। पहिली बेटी माई मन ल सिखो के भेजे, देख बेटी, मरे म निकलबे, फेर जियत भाग के झन आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। पहिली बेटी माई मन ल सिखोय, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा होय ततकी जुवार गा। हाँ, महतारी मन भेंट लागे रोय, त सबले बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे वो? मौसी ह, मौसी ही रोही कहीं आय। माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। अच्छा, वो मउर सोपी ततकी जुवार कहे, मैं का करों बेटी? कहा, देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा, दांत ओंठ ल चाबत हे कहे। अब एके कली दुल्ही दूल्हा निकलही नी, तहन उही दई टुंगटांग उठ जाथे। ऐ रमेसरी, रोटी पीठा सकलो नइ खा, त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। बेटी बिदा होथे, सबले जादा रोथे पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू दुनिया नइ देखे, लेकिन बेटी बिदा में पिता के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो तुमन ददा कसम खाथो, कहीं विवाद होगे माता मन, हमू बाप के बेटी आन। लुटरू पुटरू के बेटी समझे, अइसे कहात रहे। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस? कइसे? हमन दई कसम वाला, तुमन ददा कसम वाला। बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा करथे बेटी ल ना, तब समझाय पहिली के मन। हाँ। बेटी, मरे म निकलबे, फेर जियत भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। अइसे कहिके सिखोय, वो बात ल गठिया के धर रहे माता मन। हव, आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखई अलग होगे। पहिली के सिखोय ते अलग, अउ अभी के सिखोय अलग। अच्छा बिदा करी माता मन ततकी जुवार कही, हाँ, देख रे, तोर सास कहीं कहीं फोन लगाबे आधा रात के। हमन तोर ददा सन आबो कथे, तब वो ते बिगाड़त हस, ते बनात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के बात, अब के बात में अब्बड़ अंतर हे। हाँ, अउ जब ले फोन आहे, तब ले तो जादा तलाक होत हे। टेंशन। कई ठन बात रही ते ह बिना फोन के दब जा, अब फोन में उघर जात, गड़बड़ होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई झन के तो जीवन वो मैसेज के सेती बिगड़त हे। तमाशा हे। हे नहीं, अइसे अइसे करत हे, पर्सनल मोबाइल सबके, ये कहाँ कहाँ लागे दो कहा, जीवन ल बिगाड़े बर सबके, देखना हो। दीदी, ओइच में हे, त एती कहाँ समझ आही? ये मोबाइल बंद करो तो, वो कैमरा लगे हे ते विश्व भर, वो सबके मोबाइल में डाला जाही। चपक, गोबर चोटी नहीं तो तोला कहात हों। मोबाइल बंद करो दाई हो। हाँ, अब सबो कर मोबाइल हे, बिना मोबाइल के तो आदमी जिए नहीं अब, हे नहीं? वो सेप्टिक में जाही त उहाँ मोबाइल धर के जाथे। कोन जनी वो गाना गाथे तभे जाथे, तइसे लागथे। अरे एको कनी तोर दिमाग ल फ्री रख, त वो सेप्टिक जाही तिहाँ मोबाइल अइसे तागा। पहिली गाना चले, ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए, काहे अउ नहा। अब कोन जनी सेप्टिक बर का गाना बने हे ददा, रंग रंग के गाना। एक ठन तो वहा का अभी कांदा वाला गाना आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा विचित्र हे दुनिया, कहाँ चल दिही, एकर कोई ठिकाना नहीं, हे नहीं? सब मर्यादा खत्म होत हे ना, कहाँ का गोठियाना हे ओकरो नॉलेज नहीं हे। हाँ, भड़ंग ले गोठिया दे, वो बिगड़े त बने, हमला कोई मतलब नहीं। हे ना? तो कथा श्रवण करत हो, त मर्यादा पुरुषोत्तम के कथा हे। कथा काबर बने हे? कलयुग ल सुधारे बर। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। ते ये मानवता के सीख दे बर हे, अउ हम सीख ले बर जरूर बइठे हन, लेकिन अंते चीज में ध्यान हे, तब कथा समझ आही। ए, का कथा की, अब कोन जानी बहिनी, शंकर जी किहिस हे। अब पहिली के डोकरी मन कथा ल सुने, लाइन निरहायन कहीं नहीं, अइसने बोले पहिली के कथा वाला मन, चिमनी अंजोर। अउ सुन डारे नहीं, तेल नींदे कोड़े ल जाए, तिहाँ जाके कथा बताए। हाँ, आज हमर जीवन में काम आथे, वो बताए तुम। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो जगह के महत्व हे, ये अइसे जगह बइठ, हे नी? अब अइसे बानी ल सुन, त तोर जीवन के उद्धार हो जाए। कम से कम एक कनी बर तो त्यागो ये दुनिया के प्रपंच ला, ये सब भटकाए तो आदमी ला। पति अउ पत्नी में प्रेम नहीं होत हे आजकल, बाप अउ बेटा में बात नहीं होय, हाँ, महतारी बेटी में बात नहीं होय, पति पत्नी में बात नहीं होय, पूरा दुनिया छोड़ दी, लेकिन पति अउ पत्नी अलग नहीं हो सके। लेकिन वो मोबाइल के आए ले अलग हो गे ओमन। रसोई कमरा में वो खाना बनात, पति देवता कमरा में, अउ चुरही तहन व्हाट्सएप करही वो, खाना खाओगे क्या जी? कहे, अभी नहीं खाऊंगी, मैं खाऊंगी, कहता, तुम खा ले। हे नी? हाँ, खाना खा लो ना, मैं सोऊंगी, सो जाना। सब ह व्हाट्सएप में होगे, त प्रेम से ते बोलबे नहीं, त पति अउ पत्नी में प्रेम होही कइसे? दुरावपन आथे नहीं। हाँ, बेटा ल कहाथे, हाँ, पढ़त हस रे? हव, से ये सब गड़बड़ होथे। आज हमन दुराम जात हन, भले बातचीत होथे, रोज बात करबे ते में प्रेम ह कम होथे। पहिली बेटी माई मन तीजा बर जाय नहीं, त महतारी रो डारे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ दिन में देखेंव बेटी आया, मैहर के प्रेम अब्बड़। अब ये तो ते लिखरी तिकरी बर फोन लगात हस, वो दई मरही तो टूरी नी रोय। काली तो गोठियाए ने दई सन। प्रेम कहाँ बनत हे? अब तो आंसू नी निकले, आदमी मरथे ते। अब पहिली एक झन मर जाय गांव में नहीं, त गांव सुन्ना हो जाय जी। हाँ, सबके हृदय दुख जाय, बने रिहिस गा, मर गे गा। अब अभी ते रोज मौत के खबर सुन ले, काबर? वो काल ला हमन जेब में धरे हन। फोन आ जाथे ददा के नहीं, त टूरा कथे, "ओ दे गा, तोर काल आगे," कथे। हमन सरल समझ गे हन काल। काकरो फोन आथे, त वो बेटा कहाथे, "ओ दे गा, तोर काल आगे," कही। त आजकल बड़ा दुराव हो जाथे, प्रेम नहीं हे, पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में प्रेम नहीं हे, महतारी अउ बेटी में प्रेम नहीं हे, सास अउ बहू में प्रेम नहीं हे, त गिरस्ती कहाँ आगे बढ़ही? ये दुराव करत हे। हाँ, ये विज्ञान जरूर बनिस, उपयोग बर बने हे, लेकिन हमन ओला दुरुपयोग करत हन। अतका चीज आसक्त हो गेन, ते हमर परिवार पूरा बिखरत जात हे। इही कारण हे कि आदमी का आदमी प्रेम नहीं। ददा मरत हे त मरन दे, हमला अपन आप से मतलब हे। त गा, हे नी? पछतावत रहिबे डोकरा बबा ते, सुते सुते खटिया। पछतावत रहिबे। हाँ, हे नी? तोर असन बेटा ल जनम देंव रे, मोर सेवा नी करत हस ते ह। पछतावत रहिबे डोकरा बबा, ते सुते सुते खटिया मा। बेटा कहे, ददा कब मरही? मरना खोजत हे वो टूरा आजकल के। ये ददा कब मर जातिस जी? हलाकान कर दे हे जी। संगी संवरिया म बइठ के वो उसने गोठियाथे, अपन ददा के मरना कामना करत हे वो। त वो पुत्र हे। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब, मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ल खांध में बइठार के, वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। कइसे? त पुत्र हो तो राम जैसे। हाँ, दशरथ कहि दिस तोला 14 बरस बनवास जाना हे। कथे, "हव पिताश्री," बनवास चल दिस बिचारा। आजकल के बेटा जही, उद्दे बर बिहाव करके लाने हे ते कहि दे, वो कोठा डहर रहू रे तुमन, 11 कलारी। वो मीटिंग सकेल दिही। देख न गा, नावा नेवा नी आए हे, तेला वहाँ कोठा डहर भेजत हे। सोच भाई, हमर बांटा राख दे भाई, कतका। राम सन तो पूरा अयोध्या रहिस हे, लेकिन नहीं, पिता कहि दिस ते आज्ञा ल मोला पूरा करना हे। अब आज्ञा ल मानिस तब तो आज ओकर इतिहास में नाम अमर हो हे। श्रवण कुमार चारों धाम अपन दई ददा ला कांवर में बइठार के घुमा दिस। कइसे? हाँ, हमन एक कनी डोंगरगढ़ नी ले सकन, हॉस्पिटल नी लेगे। चल ना बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहि। अउ ओकर बाई ल कहन ते चल ना जी, वहां से आएंगे। हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाही। दई मर जाय त मर जाय, बरमाई, हे नी, फरमाइश पूरा हो जाय। आजकल बाई आथे तहन दई ल भुला जाथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। हाँ। दई ददा चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, मोला चाहा बर तरसा डारत हस, हे नी? अउ जे दई ददा के सेवा नी करे, ते चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है, मातन हा उड़न खटोला म झपाबे मरबे जाऊ। कइसे? 9 महीना ल तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, अपन नी खा खवाइस पियाइस, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर तो नी हो सके, त 9 दिन बर आहे तेकर होबे कइसे? वो डोंगरगढ़िन कथे, "गेट आउट रे, उधर जा," कही। ते मोरे अंश हे बेटा, अब पैदा करे हे तेकर सेवा नी कर सके, त मैं 9 दिन बर आहे हंव डोंगरी म, तेकर मोर का करबे, जा उधर जा। पथरा के देवता हाले नहीं।